नमस्कार दोस्तों। नमस्ते, प्रणाम। हम पवन सिंह। नमस्कार दोस्तों, मैं हूं किशोर लाल यादव। नमस्कार, मैं हूं काजल राघवानी। हेलो। भैया गोड़ छुके गोड़ लागत नहीं जियो खुश रह। कहीं भैया अरे वो तेरे के खुश खबरी देवे के रहे हो। दिन भैया दिन बड़ा दिन हो गल मुँह से अपन खुश खबरी सुनो। अरे ये खुश खबरी बाटे की अब तारा चौका बर्तन ना करे के पड़ी। काहे भैया हमार मेहररुआ मई के जाती है का ना हो मई के त ना जाई, तार खून चूसत रही। हम बस इतने जाने तनी की न्यूज पेपर में खबर आयल बाटे की पबजी बैन हो गईल। का कहत नहीं भैया। अरे कहत का बानी, हई जानते बड़ो चिनिया बेदाम बेचत रही ना, तो पेपरवा जब बासी हो जाला तो आवे लसन हमरे के दे देवे लसन, तो देला हसन तो एकरा में लिखल बा पबजी बैन। भैया ए भैया तार सब चिनिया बेदाम कितने के बाटे। अरे ये हुई 5-6 हजार के हुई। तार पेटीएम हम 6,000 रुपये डाल देता नहीं, सामानो तोहरे आ तार पूंजियो मिल जाये। हम आज इतना खुश हो गल बानी भैया। अच्छा तेरे खुश रह, भेज दो उन्हें से पैसा, ठीक बा। अभी भेजता नहीं, काकुड़ टक गइल भैया। हो 6,000 रुपया आ गल बाटे। जी खुश रह। अच्छा ठीक है बा। कटो तनी कट। आहा पबजी बंद हो गइल, पबजी बंद हो गइल, पबजी बंद हो गइल। अब जाए खुश खबरें सुनाई अपन ने रहो भैया का आऊं करो के पार्टी दे दे। अरे कजरी का चीची आइले बड़ो। अरे भैया कहाँ बड़न रे तहर मुंह में ना मन बे सही बताबे के ना रे। तो सही ना तो गलत बताओ तनी, मुंह में हाथवा डाल के देख लो। बोला बे ऐठ के सही बताबे के ना कहाँ बड़न। ऐठ के बोला तनी, बड़ा ऐठल बुझाला, ऐठल आदमी के ऐठल ले बुझाई। अब हम बैठल बनी ता कि हमरे से पूछतड़ो, हमें तो है पता बताए वाली एड्रेस बताए वाली सबके ठेका ले लेके बैठल बनी। अरे हमारा काल में से खून बहे लागे, जल्दी बताओ कहाँ बड़न। एके भोजपुरी पहचान वाला के खेतवा में भैंस चराए गइल बड़न। अच्छा यह बतावे में तो गरीब रथ वाला ट्रेनवा चला देले है ना। भगवा आइए फिर कोनो काम पड़ी तो हमारा कोनो काम ना पड़ी तोरा सा। ए भैया ना हमरा के बड़ा दुख से कर देले बा। हम कहाँ खोजनी हो अभी ले ना मिलल। आज जाके भैंस चरावता चल रे घोड़ावा, जल्दी चल तो एक भोजपुरी पहचान वाला के खेत में। हाँ हो जा बनो। ए भैया गाय चिल्लाले बड़ो। चिल्लाई ना तोरे ने हमार गाला फसल बा का कि हम ना चिल्ला पाई। अच्छा बोलो। बोले के का बा, पहले गोड़ छुके गोड़ लगता नहीं। अच्छा जी खुश रह, कहो। कहे के का बाटे तार भाई आज इतना खुश बाटे के मत पूछो, मगर तू बड़ा के लॉकडाउन में एगो भैंस ले ले बड़ा आए करे के चरावल फिरतड़ा, अपना भाई के तो चिंते नहीं खा। अरे बताइबो करबो का बात बा। भैंस ले बनी तो बहुत लोग के लागता कि भैंस ले बनी चरावो तनी टाइम नहीं खदी। असही पवनो कहत रहन, असही औदेश मिश्रा कहत रे, असही हमरा पाली कहतिया, आ तू कहतड़ो बड़ा जलन होता। हां हमर भैंसवा लेला से ना। अरे भैया तू तो एकदम गरम हो गइल, हम ओइनी है जा खुशी बाटे आ तू हमारे के लगल बात से मार रहे। अच्छा बात से मारो तनी। अच्छा खिसिया मत, एगो हैप्पी न्यूज बाटे। अच्छा बोला कौन बात बा, बोला। बात ये बाटे कि आज हम बड़ी खुश बानी और एगो पार्टी देवे वाला बानी तारा के। अच्छा तू काहे कहती खुश बड़ा हो। हम खुश होसे बानी के हमारे मेहरारू अब जोन भी है ना वो अब सब्जी काटे, कपड़ा धोए, बर्तन धोए और हमरा के पहले निहन रखे जैसे हम पहले रहनी राजा बाबू बन के। ये तो बड़ी खुशी के बात बा। हई चमत्कार कैसे हो गइल हो। चमत्कार के नमस्कार करतनी उ ना भइली हटे के पबजी अब बैन हो गइल बा। है पबजी बैन हो गइल बा अभी भइलो का। ना ये तो 4-5 दिन पहले ही से हो गइल बाटे। अच्छा आ सोच लो कि पाबाजी जब चलत रहता हमार मेहरारू काम धंधा छोड़ देले रहे, हम ही सब्जी काटे, हम ही कपड़ा धोई, हम ही बर्तन धोई, हम ही झाड़ू पोछा करी। आ जौना दिन ना करी तो अपन भाई लोग से हमारा फोन करवा के 50 गो गाड़ी सुनवावे, मगर अब
तो हम पबाजी नहीं खाता सबाजी तो है न बनाई पापा जी अभी बंद नहीं के भाई। पाबाजी बंद नहीं के भइल के कहला सा तारे से के कहला सा हमारे से तो पवन भैया कहला हन है मर्दे वो झूठ बोला था ना। अभी तो इंक्वायरी होता टे। अभी इंक्वायरी में मान लो कि होई ना होई। अभी तो अफवाह फैलल बा अभी नहीं के भइल। ए का कहता नहीं रवा पार्टी लेवे के बा भैया ऐसे जन कहे। अरे मर्दे हम झूठ बोलो हम सब जानकारी रखी ना। हाँ भैया ये तो हमरा मालूम बा कि रवा सब जानकारी रखी ना मगर ये जानकारी रवा गलत देता नहीं अब हमार का हुई। अरे झेल जे तेरे झेल तड़ा ए झेल के तो हमार बुरा हाल हो गइल बाटे तो झूठ बोला तड़ा भैया। अरे झूठ बोला तनी तला है देखा है न्यूज। तो दोस्तों आपको भी बताते चलूं कि 275 जो ऐप्स हैं बैन होने की प्रक्रिया में शामिल हो चुके हैं। उनकी जांच इंक्वायरी चल रही है। अगर उनमें से पबजी भी हुआ तो उसको बैन कर दिया जाएगा। हालांकि उसमें ऐसा कुछ अभी नहीं दिखाई दे रहा है। ये कंफर्म नहीं हुआ है कि पबजी बैन होगा मगर उसमें भी कुछ वायलेंस दिखाई दिया तो ऐसा करके पबजी भी हमारे हाथ से निकल जाएगा। हाँ भैया अरे महाराज जिंदगी से चल जा रे पाबाजी नहीं तो मेहरारू हमार काटा बाबत रहे सब्जी हम तो दुनू बेरा काटतानी सब्जी। Few inches later. तार पार्टियो गइले भैया अब हम पार्टी पुटी ना दे। अरे हमरा पार्टी की चिंता नहीं है। आँख खोलो सच्चाई के जानो वही हमारा खातिर बहुत बाबा। जा बर्तन धोए के टाइम हो गइल होई जा। पवन भैया कतना झूठ बोलेला हमार खाली मजाके करे पे लागल रहेला। आज 6000 रुपया ले ले अब हम का करी तारो बड़ा होशियार होता। हमर मौगी खेलत बिया